मशिंगा सांगे पाल्लो शिंदून धुवन दवरला मागीर सन्नापोळ करता एक मुक्काल पाव तांदूळ काल पाव तोरी दाळी तिंबयल्या एक 2-3 गंटे तिंबयल्या हांवें सोय चिंचंब मिरसांग आतां सुरेक सोय चिंचंब मिरसांग घालून वाटयता मागीर तांदूळ घालून मीठ घालता मस्त लाना वाटून हाचे चिक्के बंबई लांबशी दवरून वाटून पीठ वाटून जालें पाल्लो पोळ काडटा आनी भरशीता हांव भरशील आतां पोळ काडून दवरता सन्नापोळ रेडी जाला वेजे जेवणा बारी लायक जाता ही रेसिपी मस्त डिफरंट असं खंडित ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट करून सांगायची. डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल. थँक्यू.